بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي جلال وجهه وعظيم سلطانه والصلاة والسلام على حبيبنا محمد وآله असांजो ही बरनामत जेको आहे फ़ज़ाइल अल-अमाल मां जेको नबी करीम असांखे फरमाए थो त हिन शइ में भलाई आहे हिन शइ में भलाई आहे उन खे पकड़ियूं था ऐं उहो असांजो ॿियो बि बरनामो जेको आहे आदाब नबवी उहो जंहिं शइ खां झले थो उन में बि इंशाअल्लाह हिसो वठंदासीं। हीअ आहे फ़ज़ाइल अल-अमाल ऐं अॼोको जेके असांजो हिसो आहे इहो हिसो आहे 29हों हिसो जेको आहे इहो फ़ज़लुर रहमा। दिलि में इंसान खे जिन महिल रहमत थिए के चवंदा हूंदा न भई फलाणो रहीम दिलि आहे सफ़ा दिलि रहम अथसि उन में घणो उन जे बारे में असांजे नबी करीम छा थो फरमाए ऐं छा थो असांखे चए त कयो ऐं उन जी फ़ज़ीलत छा छा आहे त उलमा इन बारे में काफ़ी लिखनि था। पहिरियों त हदीसूं आणियूं त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो हदीस जेकी आहे क़ाल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अर्राहिमून यरहमुहुमुर रहमान। अल्लाह नबी करीम फरमाए थो जेके रहम करण वारा अलाह से उन्हनि सां रहम कंदो। इरहमू इहा हदीस साॻी आहे इरहमू मन फिल अर्द जे ज़मीन वारनि सां तव्हां रहम कंदो यरहमुकुम मन फिस समा आसमान वारो तव्हां सां रहम कंदो। दुनिया वारनि सां तव्हां रहम कयो अलाह से आसमान वारो तव्हां सां रहम कंदो। रिवायत तिरमिज़ी जी आहे ऐं अलबानी इन खे सिहत ॾिनी आहे। त इन में ॾिसो न केॾो फ़ज़ीलत आहे त असांखे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए थो अर्राहिमून जेके रहम दिलि वारा आहिनि। छो जो के असां मां ॾिसंदा हो न माण्हू चवंदा यार दिलेरी ॾेखार कुझु वणा कड़क थी कुझु पको थी कुझु ईअं न कर काश ख़रीद त करणु वेंदो पर ॼण खे झगड़ो करणु वेंदो अञा घटि कर न तो महांगो थो ॾे हीअं करे न हेॾां होॾां कलाक काशे वठंदो 10 रुपया घटि कराइण जे लाइ। इहे माण्हू अलाह रसूल खे कोन वणंदा आहिनि छो जो हदीसुनि में अचे थो इहा शइ असीं कोन था चऊं। राहिमून यरहमुहुमुर रहमान रहम दिलि वारा अलाह उन्हनि खे रहम कंदो। इरहमू मन फिल अर्द ज़मीन वारनि सां रहम कयो त यरहमुकुम मन फिस समा। इहा हदीस आहे हदीस सही आहे तिरमिज़ी जी आहे। ऐं इन खां पोइ ॿी बि हदीस आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए थो मन ला यरहम ला युरहम जेको रहम न कंदो त उन सां रहम बि कोन थींदो। इहा रिवायत बुख़ारी फिल अदब अल मुफ़रद ऐं अलबानी चए इहा हदीस सही आहे। त ॾिसो इहा हदीस जेकी आहे इहा बुख़ारी जे अदब अल मुफ़रद में आहे। हाणे चए थो मन ला यरहम ला युरहम जेको रहम न कंदो दुनिया वारनि सां अलाह से बि उन सां रहम न कंदो। अहिड़ियूं हदीसूं तमामु घणियूं असीं मुख़्तसर करे दोस्तनि खे ॿुधायूं था त असांखे नबी करीम छा फरमाए थो छा करिणो खपे। ॿी बि आहे हदीस आहे टी जेके हदीस अचे थी इन में त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन महिल ॿुधायो त जन्नत वारा कहिड़ा आहिनि उन्हनि जी सिफ़त थो ॿुधाए पोइ उन्हनि मां हदीस वॾी आहे उन्हनि में चए थो त अहल जन्नत सलास जन्नत वारा जेके आहिनि उन टे उन्हनि वारा सिफ़त हूंदा उन्हनि टिनि मां हिकिड़ो वदकर मिनहुम वरजुलुन रहीमुन रक़ीक़ुल क़ल्ब लिकुल्लि ज़ी क़रीबिन लिज़ी क़ुर्बा व मुस्लिम। उन्हनि मां नबी करीम से टिनि माण्हुनि खे जन्नत वारनि जी सिफ़त ॿुधाई। टिनि मां हिकिड़ो उन्हनि मां इहो ॿुधाई वदकर मिनहुम रजुलुन रहीम उन्हनि मां हिकिड़ो माण्हू रहम दिलि हूंदो सफ़ा रक़ीक़ुल क़ल्ब दिलि जो सफ़ा नरम उनखे हर को लफ़्ज़ बि तकलीफ़ वारो उनखे तकलीफ़ ॾींदो ऐं जेके ख़ुशी वारो लफ़्ज़ उनखे ख़ुशी मिलंदी। इहो आहे रहीम रक़ीक़ुल क़ल्ब लिकुल्लि ज़ी क़ुर्बा व मुस्लिम हर क़रीब यानी क़रीब जेको हुन सिलत रहमी वारो हूंदो या मुस्लिम कहिड़ो बि मुस्लमान हुजे उन सां ई सफ़ा ख़ुशीअ सां ॻाल्हाईंदो खिली ॻाल्हाईंदो छिड़बू न ॾींदो तेज़ नज़र हुन ॾे करे न ॾिसंदो। अॼुकल्ह इहा रिवायत सही मुस्लिम जी आहे त ॾिसो न अॼुकल्ह माण्हू छा था कनि जे कंहिंसां रुॻो पुछंदे मां नालो छा अथई हू ॼण की तोसां विढ़ंदो भॻो ईंदो तूं छा थींदो इहो मूंखां पुछी थो तूं केरु आहीं तूं छाजे लाइ छा थींदो इहो मूंखां पुछी थो छो थो पुछी पाण तूं केरु आहीं कहिड़ी ज़ात अथई वेही यानी तहक़ीक़ शुरू थी वेंदी ऐं इहा हू सम्झंदा त हीअ असांजी का दिलेरी आहे या असांजी का ॾाढाई आहे असांजी का पकाई आहे त अॻियां सम्झनि त भाई हीअ बि कुझु माण्हू तेज़ आहिनि या विढ़ाकू आहिनि ऐं इहा जन्नत वारनि जी सिफ़त कान्हे। जीअं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिते फरमाए थो असांखे त इंसान रहम दिलि हुजे रहम सुठी ज़ुबान हुजे खिली ॻाल्हाए जंहिं तंहिंखे त इहो ई खोड़ आहे त इंसान को कंहिंखे मिले थो त खिलंदो उनजे मुंहं में त इहो तुंहिंजे लाइ सदको हूंदो अलाह वटि सदको लिखिजी वेंदो त इहो खिली ॻाल्हाए थो। पर जेके न दोॾा कढी ॾेखारो ॿिनि खे अॻिए खे दोॾा ॾेखारींदो या हुनखे डपु ॾियाराईंदो
त इहो ई खोड़ आहे त जो नबी करीम असांखे जन्नत जी सिफ़त मां अहिड़ा माण्हू न हूंदा जेके पका दिलि जा, कड़क ॻाल्हाइण जा, तेज़ ॻाल्हाइण जा, छिड़बू ॾियण जा, इहे जन्नत जे सिफ़त उन्हनि में न आहे। इन्हनि जो हिसाब बि ॾाढो ॾुखियो थींदो जो ही पाण पका आहिनि। ऐं पकाई इंसान जेकी आहे काफ़िरनि ते ॾेखारे, जीअं अलाह ताला असांखे क़ुर में हुकुम कयो अशिद्दाउ अलल कुफ़ार, काफ़िरनि ते पकाई ॾेखारियो, ॾाढाई ॾेखारियो, ज़ोर ॾेखारियो, दिलेरी ॾेखारियो उते काफ़िरनि ते। अशिद्दाउ अलल कुफ़ार रुहमाउ बैनहुम, ऐं पंहिंजे पाण में सफ़ा रहमदिल हुजो, रहमदिल हुजो। त अॼुकल्ह उबती सभु शइ थी वई आहे, काफ़िरनि सां खिली ॻाल्हाइबो, मरहबा उन्हनि खे कबी, उन्हनि जे लाइ सभु शइ भली, ऐं मुस्लमान भाइर जे लाइ दोॾा करे उन्हनि खे ॾेखारिबा ऐं उनखे अहिड़ियूं ॻाल्हियूं ॿुधाए ॿियो हमरा उते उन जूं टंगूं भली टंगूं थड़कनि पियूं। इहो छो थो ईअं करे माण्हू, छो जो दीन खां परे आहे, इल्मु कोन्हे, शरीयत खां परे आहे, क़ुर खां परे आहे। अलाह साईं इहो असांखे हुकुम कोन थो करे त पंहिंजे पाण में अहिड़ा पकाई ॾेखारियूं, न, पंहिंजे पाण में रहमदिल हुजो, सफ़ा प्यारा हुजो। ईअं केरु चवंदो न यार असांखे एॾी नरमाई न करणु खपे, न, मुस्लमान जे लाइ नरमाई, असांजे नबी करीम जी सुन्नत ते हलंदासीं, क़ुर ते हलंदासीं त असांखे इहो करिणो खपंदो। अलाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए त हीउ दीन इल्मु सिखूं ऐं हिन नबी जे चवण ते हलूं ऐं असांजे हबीब जीअं असांखे ॿुधायो आहे ईअं कयूं। हादा वल्लाहु अअलम, सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मद।